पार्वती जब ले होश संभाले, शिव जी पूजा पाठ करत हे। तब ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके। कई झन ला कथा से कोई मतलब नहीं हो, जतका जुवार ले आहे। उसने मत करो, मोला डर लागथे। वो समझ गे, मोला कहाथे कहिके, ए दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाव नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। कइसे? भोरहा मत रहू, मैं अंगरी बतइया हूं। वो अब्बड़ जुवार के उसनेच करे। फेर कोन जनी कइसे करी, मोला डर लागथे, उसने लीले लुलाए बर आहे का रे कहिके। सब ला ताली बजाना हे, भजन करना हे, दाई ददा हो, है नी? हाँ, कृष्ण कुमार भारती कवि सम्मेलन, हाँ, ऋषि कुमार वर्मा कवि सम्मेलन में सब, हाँ, अमीर अली, हाँ, कवि जी, इंकर मन के ओर से जतका कविकार हे, उंकर मन के ओर से भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। शंकर कमल नंद कंस्ट्रक्शन खरोरा के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण, भगवान मनोकामना पूर्ण करे। महेश नायक रायता वाले, हाँ, के ओर से 1100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। माता जी की ओर से द्रव्य दान अर्पण। और हनुमान चालीसा का वितरण किया जाना है। आप सभी से निवेदन है, सभी हनुमान चालीसा प्राप्त करके ही जावें। हनुमान चालीसा के पत्रिका आप मन ला प्राप्त होही और सब अपन अपन घर में, हाँ, लेना है, ओला रोज पाठ करे के, चाहे स्त्री हो चाहे पुरुष हो। कइसे? भगवान के रक्षा कवच हे। और हनुमान चालीसा के पाठ तो हर हमेशा आदमी करते रहना चाहिए। हाँ, पंकज अउ नागेश के ओर से 100 रुपये द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लग गे, है नी, ले भाई, अब खर्चा ल तुमन करहू त मउर बांधे बर मोला का हे? त लड़की, तब शिव जी कहे लग गे, है नी, लड़की कहाँ हे? नारायण कथे, पार्वती मैया जब ले होश संभाले हे, तोरे आराधना करत हे महाराज। त गा, ए नांग वाले बाबा, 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 ए नांग वाले बाबा। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। डमरू बजा के सबला नचावे। डमरू बजा के सबला नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो, बेले के पतिया चढ़ाबो, हमन भोला ला जाके मनाबो गा। बेले के पतिया चढ़ाबो। डम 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 डमरू बजावे। डम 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 डमरू बजावे। छम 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 नंदी नचावे। छम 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 नंदी नचावे। तोर जटा में गंगा के धारा गा, ए नांग वाले बाबा। जय हो, ए नांग वाले बाबा, ए नांग वाले बाबा। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे, है नी? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। शिव जी ल पाए बर याचना करे लग गे। 12 बरस पूजत त्रिपुरारी। शिव जी के पूजा पाठ के सामान धरे हे, मर्यादा से मुड़ ल ढांके हे, माता मन के मर्यादा। ए दे, एकरे सेती आप मन ल देवी कथे, देवी, हमन ल नी कहे, देवा मेवा कहे। छोकरा मन ल कथे का? माता मन ल कथे देवी। गली म जात हस, मुड़ ढांक। पानी जात हस, मुड़ ढांक। भात साग परोसत हस, मुड़ ढांक। तीजा जात हस, ते मुड़ ढांक। ये दे। त आजकल कहाँ पाबे? नावा नेवा नीन आथे, ते ढांके रथे गड़प ले। बिजली खंभा म झपा जाय कहिके। अतक नावा नेवा नीन। आठे दिन होही तहन वहू टकराहा। आठे दिन होही तहन अतका, एक कनी टंगाथे भई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, कोई मतलब नहीं। नी बने ददा, जियत मरत ले। हाँ। हाँ, ओती, इती झन आव, करंट हे। ओ धोखा खाइस बिचारा, त लहुटे हे उदा। हाँ, लोग लइका ल मत नानो भइया। वायर ह भीग गे हे, एती ल आना जाना ल बंद करो, करंट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अच्छा करत हो तुमन, ओतका जुवार ले तुमन ल खुर्सी बोहेरी, सब तुमन बोहे रहा ओला। अदलक बदलक समझ आगे नहीं। हाँ, तुहिच मन ल दखू रे, चल तो कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। श्री राम गीता, श्री राम गीता। राम नाम नवनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। पावन परम पुनीता भजो रे माना श्री राम गीता। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। पार्वती जब ले होश संभाले हे, शिव जी के आराधना करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव मंदिर में जाव, मंदिर वाला जाबे, बड़े वाला घंटा, आहा, बड़त की बनी, ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना। शिव जी विराजमान हे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाय। त कर्म ला बना के रखो, अउ कर्म बनथे, उही जीवन में जीथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। कर्म प्रधान विश्व रचि राखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। जो जस करही तसु फल चाखा, रामा सिया रामा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती 88,000 वर्ष ले उपासना धारण करे हे, काला खा के? बेल पान ला, बेल डारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल एक दिन उपास रबो नी, त व्यवस्था करवाथन। काली उपास रहना हे, त आज कहीं केरा लानबे गा। काली उपास, त उपास हे, त केरा से का मतलब हे तोला समय? कइसे? दूध ला चाय मत बनाओ, हम पीबो। कइसे? हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे, एकर सन काल लागत हस रे, उपास धास हे तेकर सन। त उपास समझ आथे, धास का हे कथों मैं? वो तो धासे हे सरी सेव केरा ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो भोजन ले ज्यादा प्रोटीन हे गा सेव केरा में। हम तो जीवन भर केरा खा के रहि जाबो। है नी? ये बात हे ददा। त आजकल हमन खवई में ज्यादा ध्यान देथन, अइसन नहीं। अउ लांघन ल उपास नहीं कहा, यहू समझ जाओ। उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हो गे, ओकरे नाम उपवास हे। कइसे? अभी सब भोजन पाके बइठे हन अउ कथा श्रवण करत हन, सब ल उपास के पुण्य मिलही। काबर? उप मतलब समीप, अउ हृदय में भगवान के वास हे। आप मन कथा श्रवण करत हो, लांघन ल उपास नहीं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त जे मन लीडिंग लाड़ंग हे, ते मन तप नहीं तपत हे, उपासना रही। अई मैं त हर साल नवरात्रि रत हव, अउ दसरहा के दिन बाटल चघाबे, दुख ही परेशान करबे परिवार ला। कइसे हो गे? कथे चक्कर खा गिर गे बहिनी, उपास हे मोर बेटी। वो काबर मरत हे, तप नहीं तपत हे। भाई शरीरे साथ नहीं दिही तिहां। वो दुर्गा दाई कहाथे का मोर सेती ते चक्कर हो, बाटल चढ़ा ले कहिके। कइसे? अरे भोजन पा ले तब बइठ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात हे। त आजकल हमन ह जतका हे नी शक्ति नहीं ततका भक्ति करथन, अइसन नहीं। वो नहीं कहाथे मोर सेती लांघन रही जा कहे। अब मैं साधारण बात बतात हूँ आप मन ला, सबके गोद में बालक हे अउ लइका बिना खाए सूत जथे, तुमन खाथो वो? मुड़ी ला डोलाव पथरा हो। लइका मन बिना खाए सूत जाही त तुमन खाथो का? नी खाए। ये ले खा ले नहीं, कथा मन लइका नी खाए बहिनी, इसने सूत गे ते। हमला खवासी नहीं, अउ दार भात ला दे, हम राखे रहिबो पलंग खाल्हे म, हमर लइका उठी त खवाबो। ये ममतामयी माता हे। वो जब तक लइका ल नी खवाही, तब तक वो भोजन नी पाए। कइसे? अउ कई झन मन भैंस मया होथे। है नी? अउ सूत के का, सुतन दे दोखल नान हमन बोजबोन कही। कोनो मरे सरे हमर खाए से मतलब। उसने भैंस मया के कथे, उसने हमर गांव डहार कहाथे वो। तुमन ला नी कहा, तुमन गुर्री गुर्री मत देखो। है नी? कई झन मन भैंस मया के, भैंस उसने करथे, उते पर्रू जमने हे, अउ भैंस ला डील दे, अच्छा चारा मिलही नी, वो 3 दिन नी आए, पर्रू मरे सरे देखे जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गौ माता, वो लइका ल छोड़ के जाए बर, बरदी म जाए बर ओला अखरथे, है नी? हाँ, जब तक वो लइका ल दूध नी पियही, तब तक वो गौ माता, है नी? ओकर आत्मा शांति नी मिले, त ममतामयी माता बनो। तग, है नी? कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तो लागा ला, दू बूंद लहू के तो लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माता पार्वती शिव जी के आराधना करत हे, त रिश्ता तय करे बर कोन जाही शिव जी अउ पार्वती के? त एक काम करो, सियान मन ल भेजो। त सप्त ऋषि, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, है नी, विश्वामित्र, सप्त ऋषि में गिनती। तुही मन जातेव महाराज, शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल जोड़ देतेव। तब संत मन कथे, अरे ओकरे बर तो हमन साधु बने, भगवान के काम करे बर। चले लग गे लड़की देखे बर सियान मन जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अजी संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। संत दरस जिमि पातक टरई, रामा सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा सिया रामा। सरदा तप निसि ससि अपहरही, रामा सिया रामा। बंसी चसिया परही, राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर साधु मन चले लगे त पार्वती तपस्या में लीन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल देख के कहे लगे, बेटी, अतका सुंदरी हे ते काकर बर याचना करत हस ओ, है नी? तब कहे लगे, बाबा, अरे मैं तो शंकर जी ल पाए बर याचना करत हूँ। संत मन कथे, जेकर रेहे के ठिकाना नहीं है। कैसे? धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। ओकर कर कहीं नहीं है, कहे सही दिखथे, लेकिन दुनिया ल उही देथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे कहीं नहीं है, तेकर बर याचना करत हस वो, अतक सुंदरी कन्या है, अउ तोर बर हमर श्रीपति बैकुंठ, हाँ, पति सइन में पति खोजबो तोर बर, किहिस ना। तब कहे लगे, बाबा, मैं तो किरिया खा के बैठे हूँ गा। प्रेम से बोल दुर्गा, कैसे? कैसे किरिया खाए है? जनम जनम तेरा गरा हमारी, अउ बरव शंभू नहीं तो रहव कुंवारी। मैं शादी हों केवल शंकर जी सन, अउ ओकर सन विवाह नहीं होई नी, ते कुंवारी रही जाहूं किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए, अच्छा चीज के वरन करो। कैसे? अजर अमर पति के वरन कर। आजकल तो बड़ विचित्र हो गे। हेलो, मैं तोरे सन हूँ, हाँ, तोरे दुख है। ये सब तमाशा हो गे। अब आजकल दिनचर्या ल देख के बिगड़ गे हे ना। हाँ, जैसे नहीं तैसे फिल्म चलत हे आजकल। आजकल एक ठन अउ चलत हे, ले शुरू हो गे कहि के। अब स्कूल खुल गे, अब शुरू होत हे, कई ठन केस मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भाई, अच्छा चीज के अनुसरण करो, है नी, जेमे मर्यादा बने रहा, है नी। 9 महीना तोल कोख में राखी, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करी, अपन नी खा खवई पियई, पढ़ा पुढ़ा दी, जे सज्ञान बना दी, तेकर ते बात ल नी मान के एक दिन बर आई तेकरे सन ते, है नी, जीवन ल बर्बाद कर ले, ये कहाँ के बात है बताओ? कैसे? राम जैसे पुत्र बनो। पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। उद्देश्य शादी हो का रिहिस राम जी अउ सीता जी, लेकिन ओला बनवास दे दिस दशरथ। हाँ बेटा, तोल 14 बरस बनवास। हाँ पिताजी, सीता ल घलोक कहि दी। हाँ, सीता घलोक कथे, पति जिहाँ हे तिहाँ मैं जहूँ। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने बहू मिलना दुर्लभ हे, राम असन बेटा मिलना दुर्लभ हे। नहीं तो तुमन करके अजमा के देखू। अच्छा बेटा बहू शादी हो का हे, अब बिहनिया कहि दे, तुमन बियारा डहर रहू रे, इहाँ झन रहू। वो मीटिंग सकेल डारही। देख न गा, आजेच बहुरिया लाने हों, मोला ददा अलग करत हे कहे। हाँ, वो अलग करत हे, सोच भाई बांटा दे दे भाई कहे। चाहती ते बांटा मांग सकतीस नहीं राम जी, लेकिन नहीं। हाँ, पिता ह देवता तुल्य हे। जे मोला अतका बड़ बढ़ा बुढ़ा दी, जन्मदाता है नी, माता पिता हे, उकर आज्ञा के पालन नहीं करहूँ, दुनिया में मोर नाम कैसे होही? ए, त पुत्र हो तो राम जैसे, 14 बरस वन में बिताए हे, छोटे बड़े के कदर करिस तब मर्यादा पुरुषोत्तम कहाए हे। एक पुत्र हे श्रवण कुमार, सुंदर नाम धराए हे, दई ददा ला खांद में बैठार के वो चारों धाम घुमाए हे। कांवर में बैठार के चारों धाम घुमा दी। अब आजकल के बेटा मन, चल ना बेटा बाजार लेग दे रे, साइकिल पंचर हे वो, मैं नी लेगत रहूं कहीं। ओकर बाई ल कहान दे, चल ना जी वहां से, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए, है नी? त गा बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल के टूरा मन। तुमन ला नहीं कहा, हाँ, दूसरा मन ला कहा। ये मन हमर दहा ला, ये बाबा हमर दहा ला लहुटाथे अब। कैसे? बाई आथे तहन दई ल भुला जाथे आजकल। कैसे? दई ददा मन चाहा बर तरसथे, बेटा बहू मन खोली म खुसर के पूड़ी रोटी झड़कथे। ओतके जुवार रोथे बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस, तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू के जीवन सुंदर नहीं हो सके। अउ उसने बेटा मन, जेमन दई ददा के सेवा नहीं करे, तिही मन वहां चिकमिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव जा उड़न खटोला म झपाबे मरबे उधर जा। जे जनम दे ते माता वो डोंगरगढ़ ले कम हे का? बमलेश्वरी ले? कैसे? वो पथरा के देवी आशीर्वाद दिही? नी बोले दादा। पथरा के देवता हाले नहीं डोले वो, हाले नहीं डोले। पथरा के देवता। हाथ ला टांगो। घासीदास जयंती देखे नहीं, वहां चार झन खड़े हो जाथे। चाची नहीं की, चाची नहीं की कहे। त तोर ऊपर कोनो खड़े हे का? अरे कम से कम हाथ ला टांग, सब ला हाथ ऊपर करना है। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत, उधर बता दे, बरत हे कहि दे, ओमन ला, उधर खड़े हे ते मन ला। सबो ल ताली बजाना हे। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, भगवान के चरण कमल में शंकर, हाँ, चंदन सुरुज, इकर ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर पार्वती मैया कहे लग गे, मैं शिव जी ल पाए बर याचना करत हों महाराज, जनम जनम तिरग रह हमारी, अउ बरौं शंभु नहीं तो रहवं कुंवारी। कई प्रकार के परीक्षा लीस, लेकिन पार्वती डिगिस नहीं ददा। संत मन कथे, "अरे, ये तो शंकरे जी बर जनम धरे हे, अब कइसे करां?" कहे लगे, "बेटी, जेकर बर याचना करत हस, तेकरे बर मांगे ला आए हन वो। अब चल तोर पिता घर में।" सही कथो बबा? कथे, "हव।" तब तो हिमांचल संत मन ल देख के प्रसन्न हो गे। "आव, आव, आव।" संत दरस जिमि पातक टरई। कइसे आगमन होहे? कहे लगे, "राजन, हमन अकारन नइ आए हन, कारण हे तब आए हन।" कइसे? "शंकर जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लग गे, इही बात ला नारद ह बता रिहिस महाराज, जोगी जटिल अकाम मन, नगन अमंगल भेष। अइसने स्वामी तोर पति के भाग में हे जोगी, अउ शंकर जी बड़े जोगी कोन होही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत मन कथे, "हमन फल दान करबो तब जाबो," अउ घेरी बेरी नइ आत रहा। ऐलान हो गे, "चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो।" गांव के मन कथे, "आई काकर या?" "पार्वती के।" "अब भी लिया," कथे, "तोला का करना हे, चल गुड़ से मतलब की।" दिन तिथि धर दिन शनिचर के तेल, इतवार के माइन, सम्मार के बरात। कामे? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सावन के महीना, हाँ, शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होय, त शिवरात्रि के महत्व हे। अभी सावन में शिव जी अउ पार्वती के शादी होय। अभी उज्जैन जाओ, तीन घांव निकलथे सावन में बराती महाकाल के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूपेन, हाँ, नायक शिक्षक खरोरा के ओर से 200 रुपया, बलराम, प्रमीला, मिथिलेश, नोबेल, हाँ, नोबेल साहू खरोरा से 200 रुपया द्रव्य दान अर्पण। प्रेम से, हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। हाँ, ले उसने चुपे चुप चढ़ा दे, महूं ल बोले कंझट खतम हो जाए, हे नी? हाँ, दाई के ओर से द्रव्य दान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर दिन तिथि धर दिन सावन के महीना, अभी सावन में तीन घांव बराती निकलथे महाकाल के, हे नी? हरि सिद्धेश्वरी माता हे, पार्वती वो शक्तिपीठ हे, तो इहां से बराती उहां जही। अउ आज भी उज्जैन में नियम हे, कोई बराती जही नी तो ओकर बाजा वाजा बंद हो जाथे, हे नी? कोनो अतिथि ल परघा के नी लेगे, ओकर बाजा बंद हो जाही। उहां कोई राजा के सम्मान नी होय, उज्जैन के राजा महाकाल हरे, अउ ओकर कर स्वागत करे नी दूसरा के, त सोच ले तोर काल आहे तब करते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उहां काकरो बराती ओकर मंदिर के गुजरत ले, हे नी, बाजा वाजा नी बाजे, वो दूल्हा बनही त केवल उज्जैन के महाकाल, हे नी, राजा हे त उज्जैन के महाकाल, ओकर करा अउ राजसीपना दूसरा नी बता सक, मरइया ह राजा बनबे। अब समझ जा ना वो का हे, तो जल्दी मरे बर हे त उहां जाते स्वागत करवाए बर, हे नी, उज्जैन में महाकाल के राज चलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। हाँ, द्रव्य दान अर्पण भैया जी की ओर से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर सावन के महीना में दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात लेके आबे। सावन के महीना उत्तम महीना हे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। भजन हो, मैं देवता चघा दूं मैं। मोल नी लागे, नवरात्रि पवरात्रि सब देवता ला हमन धर के घूमत। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना हे। सावन महीना अब मन भाव। हाँ, बाबा जी की ओर से द्रव्य दान अर्पण 500 रुपया। सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना। गहू तत्व बने, माता के सेवा हे, पुराना सेवा। हाँ, अब इही सेवा में देवी देवता के आगमन होथे। हाँ, वो अंते तंते ददरिया सन गाबे ते में नहीं आए, मैं बता दे। तब सावन महीना अब मन भावन, भादो में तीज तिहारे। सावन महीना अब मन भावन, भादो तीज तिहारे। कुंवार महीना नमी दसरा, कातिक आगे देवारी, वो नैना तरसाथे ना, ओ माता रोवाथे ना। के नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, वो नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। आगे आगे राम चलत हे, पाछे में लक्ष्मण भाई। माझे मा झूलन सिया जानकी, चित्रकूट बर जाई, वो नैना तरसाथे ना, ओ माता रो। बन चले राम रघुराई, ओ नैना तरसाथे ना, माता रोवाथे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। हाँ, हमर सरदार जी की ओर से 500 रुपये द्रव्य दान अर्पण। भगवान मनोकामना पूर्ण करे। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, एतवार के मैन, सम्मार के बरात। कैसे? अति सुंदरी माता पार्वती, जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकाय। माता के सुंदरता ल कोनो पही? कैसे? आजकल हमन मेकअप करके समय ल बिगाड़ डारत हन। हव, यहाँ भांवा ल काट डारथे, यहाँ दिल। हम देखेन तेला कहत हन। हाथ देला, हाँ? डोकरी मन मेकअप करत हे भाई, हम मोट मोट शहर में जे देखबे ना, खाना खा लिए का, नहीं खाही, आधा रात हो गे हे ते। हाथ दे म भांवा ल काट दी, एला काट देबे त फबही, ई फबही ते छोकरी हो छोकरा, कैसे? अब एला मुड़ देबे त हो तो बेंदरी पीला सही हो जाही गा, त चंचल ले मुड़ देथे एला। अब मुड़ दी ते मुड़ दिस, वहाँ ये ब्रो, ऐसे धनुष बनाथे इससे। अब एला रंगाई ते रंगाई जी नी जुड़ाए, हाथ दे म लगाथे, का कथे हो? हाँ, लिपस्टिक ये ले हे, समझत हे? हाँ, अब मैं लोगन मन बतातीन भाई, त ये बतात हे लिपस्टिक कहे, ये जंजाल में फंसे होही, है नी? लानबे ते हा, नी लानबे देख लेबे कहे, है नी? जे ज्यादा ग्रसित रथे नी, उमन फट ले जानथे। ऐसे, वो ऐसे ऐंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जात, उसने देखथों त कहि देथों, "घुदेव रे, रणचंडी दई आत हे का।" ये तन ला फालतू के सजावटी नहीं करना है। तब ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ये पापी चोला ला तार देना सिया राम, ये पापी चोला ला तार देना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गनिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार देना राम। ये पापी चोला ला तार लेना सिया राम, ये पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार देना सिया राम, ए पापी चोला ला तार देना राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। दिन दिन चार दिन साधु मन पहुंचे लग गे। अउ जइसे पहुंचिस नहीं, हाँ, शिव जी कहे लगे, "आओ, आओ, संत मन आगमन होत हे।" काम हो गे जी? कथे, "हाँ महाराज, माता जी अति सुंदरी हे, अउ हमन तीन तिथि धर दे, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, "भैया, शादी तुमन करत हो जी, अब जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे?" अइसे किहिस नी, तब कहे लग गे देवता मन, "कस जी, खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो।" गन मन कथे, "चलो भैया, खूंटा काटबोन की।" अब मड़वा डार दिन, इसने नहीं, समियाना वाला मड़वा डारा, अउ डारा डारिन ते रात के हो गे अंधियार, हे नी? अंधियार में कहाँ के उहाँ कते हलोजन, कते लाइट खींची उहाँ मरे बर, कते ट्रांसफार्मर लेगही उहाँ कैलाश में, कते उहाँ लाइन वाइन नहीं हे, तब कइसे? बड़े बड़े मनिहार सांप मन ल बलाए लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़े बड़े मनिहार सांप, एती देख ना, सांप निकले हे। ए नी, बड़े बड़े मनिहार सांप। अब बड़े बड़े मनिहार सांप मन ला मनी ल उगलो किहिन, एक ठन सांप थोरी जी, चारों मुड़ा सांप। अब मनी ल उलग दिन ते अतका अंजोर हो गे, ते अंजोर में अंजोर झपात हे आदमी। जादा अंजोर घलोक बेकार हे। कइसे? ये नेत्र सही जाए ततका अंजोर ठीक हे भाई। जादा अंजोर में तब एक्सीडेंट होत हे, ओती ले हाईवा आथे, तेती ले पिकअप जात हे। ये कथव का ये? होई तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोज देख ले एक्सीडेंट। कारण का हे? अंधियार में मरिन धुन अंजोर में, अंजोर में झपा गे ओमा। ते नेत्र सही जाए ततकी अंजोर ठीक हे ददा। कइसे करबो कथे, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही। वो उलगही तो लीलही, आरी पारी उगले, आरी पारी लीले, उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। रग बग, रग बग होत, उही ल देख के झालर लट्टू बने। ओकर बबा ल झालर लाइट ल जानथे। शंकर जी शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर शादी में वायर के झालर। वायर वाला उधर कइसे नहीं जलत, उई कथे उड़ गे कहात रहा। वो उड़े नहीं ददा मनी हा। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच ये का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ। हे नी खरोरा में की, इहाँ हे नी बाजा। कइसने वाला हे? लड़ंग जा झरंग वाला हे? बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी बलाओ, शुरू करही त कइसे करही? लड़ंग जा झरंग कथे, या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ अउ गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला मन, ये दे, अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे, एला देखाएच बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरो जाते सार सोहारी खाहूं कहा। अतका ल सुन डारिस ओ डफड़ा, ओ डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते सार सोहारी दे दिही। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नी डफड़िया, तुंहर गांव में इसने पीटत, फूट जाही ओकर बबा नी बांच। अतका ल सुन डारिस ओ निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजा ए दई हो, अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत थे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया, कहे के लई। हाँ, गुनगुन, आदित्य अउ आर्यन, हाँ, एमन पइसा दे, बियाना पइसा, बाजा लगाए बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो निशान कहाथे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस अउ डफड़ा लफड़ा करत, जब भे दिही तब भे खाहूं कहि के। बिहाव घर में मांग के खाना पड़थे मिस्टर, नहीं भूख मर जाबे। तो निशान का कहाथे? गुन गुन के खाबोन कहाथे। का जोर से मारबे त पिरही नहीं, अब पिरही तब, हे नी, वो निशान ह ल चुप कराथे, वो बजनिया छ। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अब कइसे कही? चुप चुप, चुप चुप कथे तो कहा मार तो डारे हे, सब काला चुप करात। अतका ल सुन डारिस ओ टिमटिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहत रथे कइसे, लुरु बुटु, लुरु बुटु, वो शुरू करे हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं कर। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका ल सुन डारिस ए गोला ह गा, ए दे। ते गोला सियान हे, ए गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भइया, गड़बड़ नइ करना हे। ते गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाय।